संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, आप सब झन के स्वागत हे मोर चैनल मनीषा छोटू ब्लॉग में। अउ आज हरे संगवारी हो अक्ती, त आप सब झन ला अक्ती तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अब एती बर देख सकते संगवारी हो, हमन ना रात को मेहंदी रिसेप्शन होइस हे हमर मन के, मतलब अक्ती पुतरी में संगवारी हो, त सब झन मेहंदी पारे रहेन, त ओन में डांस वांस भी करे हवन, त आप मन ला वो वीडियो नहीं डलाए हवय, बाकी शॉर्ट वीडियो में डलाही वो वीडियो ह संगवारी हो, त आप मन वो वीडियो ल देखू। अउ अभी संगवारी हो सब झन अपन अपन घर में खाना पीना बनात हेबे, अभी तैयारी करत हे खाना बनाए के। अउ हमर घर बने संगवारी हो, हमन बना हन खीर। अउ एक झन चाची घर आलू उसने संगवारी हो, तो आलू अभी निछावत हवे, लेकिन फिलहाल अभी खीर ला दिखात हूँ मैं, खीर ला मैं बना हूँ संगवारी हो हमर घर। एती बर देख सकथो संगवारी हो खीर, ये तो अभी आगी भी हवे, अभी देख सकथो। एती बर बनाए हन हमन ह, एती बना हन, एती बर निछावत हे आलू, आलू चना बनाबो तेखर बर निछात हवे आलू ह। एती बर देख सकथो ये दे। अउ बाकी घर संगवारी हो, त सोहारी रोटी लूखा घर बनात हे संगवारी हो, त वीडियो मन ला छोटे छोटे बनाहूँ, ज़्यादा नहीं बनाऊँ, काबर कि बारात भी जाना हेवे अउ बारात परघाना भी हे, ते मन ला सब ला एके में ही बनाहूँ संगवारी हो, त आप मन ना मोर ब्लॉग में बने रहो। अउ आज के वीडियो आप मन ला कैसे लगी संगवारी हो, कमेंट करके बताहू। संगवारी, अभी हमन ना भूंजत हवन भेंडी, अउ अभी रोटी बन गे हवय। कैसे छबली? छबली बनाई संगवारी हो, मोर रोटी बनाई ते घन ब्लॉग ला मैं नहीं गे हूँ, काबर कि मैं भेंडी भूंजत हूँ, देखत हूँ। अउ एती बर संजना निछत हवय लहसुन, एक घाव निछिस बिचारी, आलू निछिस हवय, दूसरे में लहसुन निछत हवय। देखी छबली, अब भेंडी बनात हन संगवारी हो, अभी कढ़ी साग बचे हे, फिर भात भी बचे हे, चना सब्जी भी बचे हे। अभी अब बाकी नहीं दिखावा, सीधा अब हमन ना बारात जाबो, ततने टाइम तैयार होबो, तब बन दिखाऊं कैसे छबली। हाँ। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, सीधा बारात से इतने टाइम मिलबो। संगवारी हो, देखो, अभी हमन तैयार हो गए, अभी जात हवन बारात परघाए बर, त अभी बने रहो ब्लॉग में। देखो, फोटो खिंचवा संगवारी हो, एती बर नीचे खींच के फोटो, एती बर, एती बर पूरा परघा। पुलिस ला मांगे त पप्पा ला, आई बाबा। अरे देखो, हमन आ गेन बारात, एती बर हवे दूल्हा डोकरा। ए मन आए हवे बरतिया। गुलाल, गुलाल ला है, समधी भेंट करे बर। आई नहीं ला, ला है धुन नहीं ला, नहीं पता। गुलाल नहीं ला हो, समधी भेंट करे बर। त तुमन काबर आओ? बारात परघाय ला तुमन काबर आओ? ए, मैं 2 मिनट सुरता करवा, भाग धरो ही है। चल भाई, चल। अच्छा, जाओ बा। संगवारी हो, देख सकते हो, एक, दो, तीन, चार, पाँच, और वो गोबा करके छह, छह झन आए हवय। DI मारे संगवारी हो, बारात, मतलब, बरतिया मन आए रहिस हवय, ए मन ह DI मारे रहिस हवय, देख। हमन आए हवन परघाय बर, ओती बर, परघाय जावत हवन संगवारी हो, देख सकते हो। लाइट गोल हे संगवारी हो, देखा तो अंधियार आवत हवय, खंभा लाइट। हाँ, चल, हो गया। संगवारी हो, अभी हमन आ हन टिकावन। 20 किलो चना किसे, एक कट्टू। संगवारी हो, देखो, सब झन ह, अब लेडीज मन खा दी, सब लड़का मन बांटत संगवारी हो, जगह हमर घर चरची बांटत हे, चाचा मन ह, ये मन सब झन बांटत हवय, एती बर देख सकते हो।